नमस्कार अउ जय जोहार आप जम्मो संगवारी मन ला। संगवारी हो, मैं दिलीप कुमार। संगवारी हो, मैं मनीषा देवांगन। मोर पत्नी हे, पति पत्नी हरन हमन हा। और आप मन ला बता देना चाहत हन, अभी हमर बिहाव हो हे, 23 मार्च 2023 के बिहाव होइस हमर मन के। और बिहाव के बाद, जैसे हमर बिहाव वाला वीडियो हे, बहुत अकन यूट्यूबर भाई मन हा लगातार कवरेज करिस हे और हमर मन के जो बिहाव के वीडियो ला अपन अपन चैनल मन में डाले हे, तो उखर मन के चैनल के वीडियो ला देख के कहीं ना कहीं हमर छत्तीसगढ़ के जनता मन हा, बहुत सारा जनता मन हा ये जान रहे कि हमर मन के बिहाव हो गए हे। चूँकि आप मन जानते हो कि मैं मोर मितान चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन के इंटरव्यू लेवत रहत हूँ। तो वो सिलसिला हमर जारी है मोर मितान चैनल में। और मोर मितान दिलीप एक ठो और चैनल है मोर, ओमे भी अलग-अलग प्रकार के वीडियो मैं लावत रहत हूँ। तो अभी शादी के बाद से हमर मन के कुछ-कुछ वीडियो चैनल में डाले हूँ मैं हा। तो आप मन भरपूर मया दुलार दे हो, आशीर्वाद दे हो। तो ओमे हमर कुछ भाई मन हा, बहिनी मन हा कमेंट करत रहिन हे कि भैया, मनीषा के लिए अलग से एक चैनल बनाओ, ऐसे करके। तो फाइनली अब मैं हा और मनीषा हा ये फैसला ले हन और नवा चैनल बनाए हन दोनों मिला के। और चैनल के नाम मोर मितानिन हे संगवारी हो। और कुछ तहूँ बोल मनीषा, संगवारी मन ला। नमस्कार संगवारी मन, मोर चैनल, नवा चैनल आज से स्टार्ट होने वाला है। आप मन कमेंट करके बताओ कि आप मन ला कैसे टाइप वीडियो चाहिए। और अभी हमन हा कुछ-कुछ वीडियो डाले रहेन, त अभी शादी के बाद पहली बार घूमे ल गे रहेन हमन हा अंगार मोती माता के दर्शन करे बर। तो ओमे मनीषा हा बोल के वीडियो बनाए रहिस पहली बार, और पहली बार बनाए हे तो कहीं ना कहीं कुछ ना कुछ तो गलती होए होही। आप मन कुछ-कुछ मन कमेंट भी करे रहो कि थोड़ा ये वो मिस्टेक है ऐसे करके। तो मैं हा मनीषा के गलती ला स्वीकार करथौं, वो अपन गलती ला स्वीकार करथे और आगे चल के वो गलती ना हो, ओला सुधारे के प्रयास करही मनीषा हा। और वो चैनल में तो भी आही वीडियो मन हा, लेकिन ये मोर मितानिन चैनल प्रॉपरली मनीषा के रही। और एमे भी बीच-बीच में मैं आवत रहूँ और अच्छा-अच्छा वीडियो लेके आवत रही ये हा, महूँ आहूँ बीच-बीच में। और मोर मितान चैनल ला तो आप मन जानते हो, ओला मैं चलात हूँ। और मोर मितान चैनल मोर हरे, मोर मितानिन चैनल एकर होही। मितान मितानिन करके आप मन कमेंट करथव। और पहला ये वीडियो हरे नवा चैनल के, तो यदि आप मन हा हमर मन के वीडियो ला देखना चाहत हो मोर मितानिन चैनल में, तो बिल्कुल आप मन हा ये चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। और सब्सक्राइब करे के बाद का करही? बेल आइकन के बटन ला दबा लूहू। हाँ, जेखर से नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला तुरते मिलही, और तुरते मिलही त तुरंत देख सकत हो आप मन हा। ठीक है संगवारी हो, वीडियो अच्छा लगही तो बिल्कुल लाइक वाला बटन ला दबा दे करो, और बाकी झन तेन अगर आप मन ला भेजना है तो ओला भी शेयर वाला बटन ला दबा के शेयर कर सकत हो। और बस हमर मन के इसने अलवा जलवा वीडियो आत रही, देखना चाहो तो बिल्कुल सब्सक्राइब कर दे रहो भाई। और कुछ बोलबे मनीषा? बस आज के लिए इतना ही काफ़ी है, बाकी आगे वीडियो में बोलूँ। काली जुवार वीडियो बनाए रहे, अंगार मोती गे रहेन हमन हा, तो कैसे लगिस तोला वीडियो बनाए तेकर एक्सपीरियंस थोड़ा हल्का फुल्का बता संगवारी मन ला बोले बर। अच्छा। कैसे लगिस, झिझक लगिस, डर लगिस, कैसे टाइप के? भीड़ बहुत रहिस वो दिन। हाँ, बहुत भीड़ रहिस वहाँ तो। हाँ। त थोड़ा हिचक लगिस, काबर कि पहली बार बनाए हों, त मोला भी एक्सपीरियंस नहीं है इसी कैमरा के सामने आए के, पहली बार आए हों, त थोड़ा मन में हिचकिचाहट रहिस हे। अब धीरे धीरे वो हिचकिचाहट हटही। हाँ। धीरे धीरे हिचकिचाहट हटही और अभी शुरुआती हरे एखर, और तो अभी बहुत कुछ एला सीखना है, सोशल मीडिया में काम करना है तो। और आप मन बताओ और कुछ सुझाव दो भाई, काबर कि व्लॉगिंग के क्षेत्र में नया हन हमन हा, और आप मन के मार्गदर्शन मिलत रही तो बिल्कुल हमन हा और अच्छा से अच्छा वीडियो लेके आए के प्रयास करबो, है नहीं मनीषा? हाँ। जाए के बेरा होवत हे, अब संगवारी मन से विदा ले लेथन, काबर कि ये वीडियो ला ज़्यादा लंबा नहीं करन। दर्शक हमर संगवारी मन ला बताना रहिन कि हमर नवा चैनल ओपन कर रहे हन मोर मितानिन। तो बिल्कुल अब वीडियो ला यहीं आखिरी करबो। और कुछ बोलना है? बस इतना ही बोलना है। इतना ही बोलना है। बस। चलो ठीक है, आप मन ला कैसन टाइप के वीडियो देखना है, वो जरूर कमेंट करके बताओ। और ये चैनल में अब प्रयास करबो लगातार वीडियो लाए के, है नी मनीषा? हाँ, बिल्कुल प्रयास करबो हमन ह। धीरे धीरे काबर बोलथस, बने जोर से बोल, खाए नहीं हस का? खाए हूँ। संगवारी मन बोल, खाए वाले नहीं दे भैया, ऐसे करके तो ते इसने करबे। जोर से बोले कर, आवाज बुलंद होना चाहिए, है नी? हाँ। चलो ठीक है संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।